लागो मंडा। पी। और कौन? गोपियो। टोपियो। टोपियो नहीं, गोपियो। गोपियो के मैं जोन तो इन्नो कम। देखो, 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 बड़ा बुद्धि। गोपियो टोपियो तो कहूंगा। अरे गोपी। ए, कठे गई तेरी टोपी? ओए, हेलो, ओ, भाई साहब है। राम राम। अरे राम राम। राम राम तो ठीक है। हाँ, बढ़िया, बढ़िया। राम राम तो ठीक है मंडा। गाम में जीएसटी लाग रही है, तू खेतां में। जीएसटी? हाँ, कद को आयोड़ो है? मैं तो 6 बजे को आ रही हूँ। दिन का वो? तो? यार, गाम में जीएसटी लाग रही है भाई, तू खेतां में आ रही है, कमाल है यार। जीएसटी लाग रही है गाम में। होती है। अरे, ठीक है। बता दे, बता दे, बता भाई जी, मैं तो घरे आ। अच्छा। ठीक है, जद मैं तो म्हारा जड़ लिया गेट, हाँ। लठ लेके बारणा को खड़िया। मैं तो लागण कोनी दी। बारणे को बंदी। बटका भरे आ गया। धप्पड़ जे। उड्डू मोटो जानवर। हाँ। मेरे छंटा लाग गया। नाना मोटो, नाना टाबर चुरमिया खाण लाग गया। ओरे, तो मेरे घरे तो बाबा रामदेव वाले बाबा लेडी है। बे पहला चेकिंग करे, घर मूं सारो सामान काढे, पहली ले जाए मंडा, बा दवाई दी हिंदी की पहली ले जाए। जी, डराओ कम, यो बताओ थे सही सही। गोपी, डरावां कोनी, सही बात है। देख, हकीकत बात है भाई, है जद बता। तने बताओ, हाँ, मैं, म्हारो पड़ोसी है भाई, है जद यार। कोई तकड़ो जानवर लगे मने। हाँ भाई जी, दफड़ो है यार। दफड़ो है, टाबरां चुरमिया के है। अब चोटी काटण वाला है। ए है, चोटी वाला कोनी। आ तो जीएसटी है, नई बीमारी है भाई जी। आ तो। फोन करियो के करे? अरे फोन मत, 6 बजे गाड़ू, मन तो ध्यान ही कोनी। तो करो फोन। अरे फोन करके यार, बेरो पाड़ ले चाहे। हाँ, तो कोई फोन ना करे। हाँ। यार भाई जी, तित्तर बन जा, घरे ना उड़े। बस। संभाल ले भाई जी। चलना नहीं आपा। तो कहाँ सही? समझ कोनी हो। मानने तो गोपीर नहीं मानने तो तेरी मर्जी है भाई। हाँ। ठीक है। ठीक है। अरे कोई जिनावर वे के? मरा दिया यार, अच्छी बेदी हिंड मंडी है। चल तो नोट बंद करा दिया। ये तो चोटी वालो सिस्टम आ गयो। अब वो जीएसटी लागी। अच्छी बेदी हुई है। घर का ना फोन करियो, ना कोई और। हेलो, हाँ भाई जी, बा जीएसटी लागी, घरे ही हो थे के? तो दाफड़ दुफड़ तो कोनी है के टाबरां के? अर चुरनिया, चुरनी कोनी लेड़िया? तो के ठा तो बे हरिराम और भी आया के जीएसटी लागी गांव में। हैं? तो बे तो आपके घरे का लठ लेके खड़्या, थे खड़्या हो के? के ठा, पहले तो चोटी वालो चालो, कदी की चालो? हाँ। ठीक है भाई जी। हाँ, आवाज रेंज वाली ब्याधी है, आवाज कट कट के आवे। अरे कोठा पर चढ़ जा बाबा। मैं कहूँ बे आपणे तीन कोनी के टिंगर भोमिया, वो कमलो, अर संतो, अर वो संदीपो। बे आया, बे मने कहेगा जीएसटी लाग रही है गांव में। अर बी दिन बे ही कहेगा के चोटी काटण आ रहे हैं। हाँ, मैं तो हेलमेट पहर के सुतो रह्यो 20 दिन। ठीक है, तो मैं अब भी आऊँ गांव में, थे बाहर हो तो। मैं धोराला खेत में ही हूँ। हाँ तो ठीक है, मैं लाग रहा हूँ, थे घर ना हो तो। मरा दिया हरो जमाई। बस जीएसटी लाग रही है, ब्याधी होगी। अरे मरा दिया, फूट गया करम है। तो मैं पुगण लाग रहा हूँ। मेरा तो लागी, लागी जीएसटी भाई जी। आ लाग रहा हूँ मैं। Run.